कामरेड इमाम बख्श खान की कामरेड खमीस स्टाल जो रेड सलाम। वालेकुम सलाम कामरेड, वालेकुम सलाम। ओहो कामरेड कामरेड सुर्ख सलाम। मेहरबानी कामरेड। कामरेड ॿियो सभु ख़ैर आहे न? भला हिन वारे अचण में देर करे छॾियो, असां तव्हांखे ॾाढो पे यादि कयोसीं। यादि पे कयो त असां बची वियासीं। हो बि चवंदा आहिनि त जेकी चुल्ह ते से दिल ते। तव्हां कंहिंखे बि पढ़ियो, साईं खे या? अच्छा इहो ॿुधायो, साईं खे पढ़ंदा आहियो? जी जी कामरेड, अॻु में बि पढ़ंदो हुउसि ऐं हाणे बि पढ़णु शुरू कयो अथमि। वेरी गुड। तव्हांखे क़ौमी मसइले ते ऐं मार्क्सी नुक्ते नज़र खे बि पढ़णु घुर्जे। जी जी, छो न पढ़बो? तव्हां को बुक दसियो। मूं वटि किताब आहे, उन में मज़मून आहे, उहो मज़मून तव्हां ज़रूर पढ़जो। हा हा, छो न। वेरी गुड। कामरेड छो भला हिन भेरे अचण में देर कई? ख़ैर तो न? बस के मसला हुया, के सियासी त के समाजी मसला ऐं के घरू मसला। उन्हनि खे उकलाइण में उहे उकलाइण जे जदोजहद में हुआसीं। घरू ख़ैर थो? केरु नाचाक हुयो छा? बस का जिस्मानी नाचाकी त न हुई, अलबत्ता मोहतरमा यानी मुंहिंजी बेगम, उन जी अणवणत मूंसां रहंदी हुई। असां कामरेड माण्हू परो लताड़े त किथे था असां साम्राजी रवनि खे बर्दाश्त करे सघूं। कामरेड पोइ छा? पोइ तलाक थी वियो। हू पंहिंजी ज़िंदगी सां ख़ुशि ऐं असां पंहिंजी ज़िंदगी सां ख़ुशि। ऐं ॿार पंहिंजी माउ सां गॾु आहिनि। बस नज़र ते टकराउ नथो हलण ॾे। हिकु टायर मोटरसाइकिल जो ऐं हिकु टायर ट्रैक्टर जो हूंदो आहे त पोइ अज़वा जे ज़िंदगी जी गाॾी जी मंज़िल कोरट ई हूंदी आहे। कामरेड इहो त ख़राबु थियो। कामरेड नकीता खरूची ऐं संदसि ज़ाल जे विच में अणवरत थी, जंहिंजे नतीजे में हुन ॿिन्ही जी तलाक थी वई।